ओ भैया हो, लॉकडाउन लग गे, लग गे हे लॉकडाउन। अरे लॉकडाउन के मया पिक्चर लग गे हे, देखे बर जल्दी जल्दी आओ। जय जोहार। मोर मया नहीं रहे, मोर लइका के मया रहे, मैं तो पैसा से मया करता हूँ। तीनों के बीच की केमिस्ट्री बहुत अच्छी, बहुत खूबसूरत लव स्टोरी है। और इसके जो प्रोड्यूसर हैं वो अपने ये छत्तीसगढ़ के ही हैं, रहते हैं, वो डॉक्टर साहब हैं, डॉक्टर जेके देवांगन जी उस पिक्चर के प्रोड्यूसर हैं और इसके डायरेक्टर हैं हबीब जी। सबका काम बहुत बढ़िया है, बहुत खूबसूरत पिक्चर है। इस फिल्म को सभी छत्तीसगढ़ी वासियों को देखना चाहिए। इसका एक गाना बहुत सुपर डुपर, मार डारे मया मा, बहुत सुपर डुपर हिट हो गया, उसमें 2 लाख से ज़्यादा रील बन चुके हैं। बहुत अच्छा करेगी, यहीं का कलेक्शन बहुत अच्छा है, प्रभात टाकीज का कलेक्शन बहुत अच्छा है पहले शो का। बाकी जगह के भी रिपोर्ट आ रहे हैं कि बहुत अच्छे कलेक्शन है फिल्म के, तो पिक्चर निश्चित रूप से बहुत अच्छा बिजनेस करेगी। सर, लॉकडाउन के मया, रायपुर के मन ला मया होत हे कि नहीं? सबले पहली सबला जय जोहार। और हमार पिक्चर आज आहे लॉकडाउन के मया। हमार प्रोड्यूसर है देवांगन साहब, और देवांगन साहब छत्तीसगढ़ के है। ओकर संगे संग पिक्चर बहुत बढ़िया है, काबर कि बहुत दिन बाद छत्तीसगढ़ी पिक्चर में एक अलग टाइप के स्टोरी आए है। और आप मन सब्बो जन जानत हो कि छत्तीसगढ़ में भी लॉकडाउन लगे रहिसे, ओ बेरा में हमर का तकलीफ रहिसे और का सुख रहिसे। तो ये पिक्चर वो लॉकडाउन के बीच के सुख और दुख के मया के कहानी है। और फिल्म ला आप देखू तो आप ला लगही कि हाँ, कहूँ ना कहूँ हमारे घर के आपबीती है। एमा हमार कैरेक्टर है, भाई है, भौजाई है, दोस्त है, यार है, हमार संगवारी मन है। तो ये सब झन जेन कैरेक्टर फिल्म में दिखथे, तेन कैरेक्टर आप ला अपन आप में दिखी, अपन परिवार में दिखी, अपन मोहल्ला में दिखी। जी। तो दू ठन टूरा है, एक ठन टूरी है, मया कैसे होथे? मया तो एक से ही होथे भैया। अच्छा। तो दू झन रहे, चार झन रहे, लेकिन एक हीरो हीरोइन से मया करथे, दूसर हीरो हीरोइन से मया करथे। अब हीरोइन तय करथे कि मैं कौन ले मया करूँ, तो वो एक झन ला चुन लेथे। और ये बात सब झन जानथे कि फिल्म में कहूँ ना कहूँ हमर छत्तीसगढ़ी फिल्म में अंत सुखी रखना रहिसे, एकर सेती एक झन के संग वो लड़की मया कर लेथे, ओकर ब्याह हो जाथे, ये बात ठीक है। तो हंसी मजाक भी होही। गजब है भैया, देवांगन साहब है, नवीन देवांगन जी है, क्रांति दीक्षित है, नितिन ग्वाला जी हैं, शिवा है, और बहुत अकन झन, मैं खुद भी हूँ, बहुत अकन झन है फिल्म में, संजीव साहू जी हैं, तो छत्तीसगढ़ के बहुत अकन कलाकार है। फिल्म पूरा शूटिंग होए है जमशेदपुर में, वहाँ भी हमारे छत्तीसगढ़िया भाई मन बहुत रहथे, बहुत जन है। और आज हमन ला सूचना मिले है कि छत्तीसगढ़ के ये फिल्म जमशेदपुर में जब लगे है तो वहाँ सबसे ज़्यादा बुकिंग आत है। तो एकर मतलब हमें लगत है कि अब हमारे एक सेंटर और खुल गए है जमशेदपुर, जेमा छत्तीसगढ़ी फिल्म ला मजा मिलही। और देवांगन साहब बेसिकली डॉक्टर है, लेकिन वो ह हिम्मत करके फिल्म ला बनाए है। और मोला लगथे कि छत्तीसगढ़ के सब्बो दर्शक मन हमन ला आशीर्वाद दिही। एक्शन है, लेकिन ओतका एक्शन नहीं है, काबर कि ट्रेजिक फिल्म भी है ना बीच में, लॉकडाउन के बीच के कहानी है, तो हर जगह मार धाड़ थोड़े ठीक नहीं लगे। नहीं, छत्तीसगढ़ के दर्शक मन थिएटर तक काबर आए? ओमन सब लॉकडाउन के नाम सुन के थिएटर तक आई, काबर कि लॉकडाउन हर एक जन भुगते है, ओकर अपन पीड़ा है, ओकर अपन खुशी है। कई झन लॉकडाउन के बीच में जुगाड़ करके जब एक दिन, 10 दिन में एक दिन दारू पिए, गांजा पिए, गुड़ाखू करे, तो ओकर खुशी जेन रहिस है, तेला देखे बर यहाँ आई कि हमर ये बात है कि नहीं है फिल्म में। तो ऐसे करके लोगन मन जरूर आही, ऐसे मोला ये जानना चाहत हन कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी पिक्चर ला लेके स्कोप है कि नहीं है? 100% स्कोप है, नहीं तो साल में 50 फिल्म कैसे बनतीस? जहाँ 10 फिल्म, पाँच फिल्म बनत रहिन, अब कम से कम 50 फिल्म बनथे और ओमा से 10-12 पिक्चर चलथे। तो एकर हिसाब से हमन हिंदी, पंजाबी, गुजराती, उड़िया, बंगाली पिक्चर के रेशियो में अच्छा पिक्चर चलत है हमर छत्तीसगढ़। आप मन के का रोल रही? मैं तो जैसे गुंडा बदमाश बनता हूँ वैसे गुंडा हूँ। तो आप मन के मया काकर ले रही? मोर मया नहीं रहे, मोर लइका के मया रहे, मैं तो पैसा से मया करता हूँ। हाँ, ठीक है। ये फिल्म में भी दिखाए और ओकर तस्कर मैं ही रहे हूँ फिल्म में, लेकिन लॉकडाउन के बेरा में तो मोला भी नहीं मिलिस हे, ढूंढत रहे हूँ मैं। 1600-1800 रुपए के, 400 रुपए वाले बाटल 1600-1600 में खरीद के एक आध बार पियन है हम। लेकिन निजी जिंदगी में का कथो, लइका मन जो आजकल ज्यादा पी जात हैं? मोला लगथे कि पीना चाहिए, कोई बुराई नहीं है, लेकिन बहुत संभल के पीना चाहिए। 10 पैग की जगह एक पैग पीना चाहिए, काबर कि हमन कतको ही मना कर लेन, हमर आगू के जिंदगी में, काबर कि सरकार भी बंद नहीं कर सके। और बिहार में यदि बंद है, गुजरात में बंद है, तो ऐसे मानो कि वहाँ शराब नहीं मिलथे, ऐसे बात नो है। वहाँ तो सब झन शराब पीथे, तो शराब बंद नहीं कर सकन, लेकिन ओला उपयोग थोड़े कम होय, ताकि आपस में लड़ाई झगड़ा कम हो, आपस में मया बने रहे, बस ऐसे। जय जोहार।